शब्दों के साथ आपको ये मंच, माइक और दर्शक दीर्घा पूरे 1 घंटे के लिए सादर समर्पित करते हैं। कहते हैं कि प्रेम परिचय को पहचान बना देती है, प्रेम परिचय को पहचान बना देती है, प्रेम वीराने को गुलिस्तान बना देती है। अरे प्रेम की तो भाषा ही निराली है, जो पत्थर को भी भगवान बना देती है, भगवान बना देती है, भगवान बना देती है। लीजिए। बोलो राजा रामचंद्र भगवान की जय हो, पावन धरा धाम की जय हो, पावन धरा धाम के समस्त देवी देवताओं की जय हो। प्रेम से बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। बोलो पाटेश्वर नाथ की जय हो। ध्यान चाहूं आप मन से, ज्यादा हल्ला मत करो, भांची बोलत रहिसे। लागना हे तो मोर सन लागे से कि बोलत रहिसे। ये बात ला निवेदन करहूं, आप मन ला बतात हंव। अच्छा, ये बता, सबसे पहिली मैं ए डहन ले जो गोठियात हंव, ते आवाज ह अच्छा क्लियर जात नहीं बेटी, मजबूरी मत बोल। अच्छा, क्लियर कथंव साफ। बोलो यस या नो? Yes, yes, yes. चंदन होने, यस। हाँ, ठीक, ठीक। काबर मैं इतनी गोठियाहूं, तुमन ला समझ में नहीं आही, अउ चुप रहूं, अइसे कहूं ना तो नहीं रहि सकंव। मोला पता हे। सबसे पहली हम कौन सा जगह बैठे हन, काबर बैठे हन, एला जे आदमी जान जथे ना गुरुजी, तान वो आदमी बिल्कुल हल्ला नहीं करे। अब वो आए हे सन में रामायण में से जाबो, जाए के मन नहीं रहिस, अब चल कहाथे, चल देथे, ऐसे कहि के आए हे, अब हल्ला करही, वो तो लाख समझा, वो पत्थर हो जाबे, फेर हम चिन्हा परे के पढ़ने वाला नहीं है। बोलो राजा रामचंद्र की जय हो। आप सबसे सादर मोर एक प्रार्थना है, मोर पास ज्यादा रामायण के बारे में बोलही कि सोचत हो तो मुश्किल है, पर निवेदन कर दूं, जीवन में तीन चीज नया चाहिए, चौथा चीज ला घलो जोड़ो। का का नया चाहिए? मकान भी नया चाहिए, गाड़ी भी नया चाहिए, अउ माँ मन बर साड़ी भी नया चाहिए। अब ये तीन चीज में कोनो तोर मोर जाए हो, वैसे होही कभी ना, त नहीं हो जात। मकान नया होना चाहिए, बैठ के जाए बर गाड़ी नया होना चाहिए, अउ अच्छा दिखे बर साड़ी भी नया होना चाहिए। तो इमे एक चीज जोड़हू बहिनी हो, अउ का जोड़ना है, अउ का नया होना चाहिए? चलो बताओ, अउ का नया होना चाहिए? जीवन में भजन होना बहुत जरूरी है। जेकर जीवन में भजन होगे ना बहिनी, ओकर जीवन नया होगे। भा कहिए भविष्य, जा कहिए जीवन, और ना कहिए नया। गोठियात हों ते बढ़िया क्लियर जात है ना? मिट्ठू बरोबर लागत नहीं वो? तुमन ला पूछों, मिट्ठू बरोबर लागत ही नहीं लागत? सियावर रामचंद्र की जय हो। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 एक नंबर सिस्टम का, बाजा बंद ते ताली बंद। रामकुमार भाई, क्या गजब के संवार के रखे तुंहर गांव पब्लिक ला। बाजा बंद, चुप ले, ताली बंद। कई झन मन नी बजात हे, अब्बड़ घलो घर होथे। लइका पाय रबे तहन बजात नी बने कि नी बजाय। लइका पाय रबे त बजात नी बनी बेटी। लइका लहुटा ले, अउ हाथ नी बनत हे, पीठ ला जमा ना वो करबो। पीठ ला जमा, आवाज आना चाहिए। कैसे रामकुमार भैया? बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। ये जय रघुनंदन जय सीताराम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। ये जय रघुनंदन जय सीताराम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। हे मालिक, हाथ जोड़ के आदमी ला आपसी चर्चा ला बंद करके समर्पण होना चाहिए वो। तब कहीं भगवान तोर ऊपर कृपा करही। एक कन में एती ल देखबे, एक कन में कोन आथे, तेला ऐसे देखबे, उसने देखत रहथे सब। मैं श्रोता बन के भी देखे हूँ और वक्ता बन के भी देखे हूँ। कोनो आही ना पढ़ ले। या तो दिमाग अच्छा इधर ही हो गया, कहाँ से समझ में? बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 साहेब बंदगी साहेब। साहेब। नी होहू तहू मन कहि दुहू, तो कोई फरक नहीं पड़े। नोहन कइसे साहेब कहन दाई, अइसे साहेब बंदगी साहेब के हम भूत ऊत नहीं धरे। बता देंव मैं तुम्हला। समझे वो, ओहू नाम छे भगवान के। बहिनी हो। ध्याने मूलम गुरुर्मूर्ति। पूजा मूलम गुरु पद। मंत्र मूलम गुरुर्वाक्य। मोक्ष मूलम गुरु कृपा। बंदन हे गुरुदेव आपको। जय गुरुदेव। बंदन हे गुरुदेव। हरे हरे। बंदन हे गुरुदेव आपको। बंदन हे गुरुदेव। श्री तुलसीदास की पद कमला। ये मोरे रामा। बारंबार मनाहूँ गा भारी। हे मोरे रामा। बारंबार मनाहूँ गा भारी। हरि बोल। गुण गाऊं प्रभु राम के। हरे हरे। मोर डहन ला देख बेटी, भूमिका ल मत बिगाड़ वो, शुरुआत ला मत बिगाड़। मोर डहन ला देखो दीदी। गुण गाऊं प्रभु राम के। ये मोरे रामा। हनुमत होहु सहाय गा भाई। हे मोरे रामा। हनुमत होहु सहाय गा भाई। जय हो माली। जेन तरे भव सागर। नर समाज अस पाई गा भाई। हे मोरे रामा। नर समाज निंदक मंदमति। आत्महन गति जाए ग भाई। हे मोरे रामा। आत्महन गति जाए ग भाई। जो परलोक इहाँ सुख चाहो, ये मोरे रामा सुनि मम बचन हृदय गाहु ग भाई। हे मोरे रामा। सुनि मम बचन हे गुरु गाहु ग भाई। सुलभ सुखद मारगिया भाई। जय हो मालिक। भगत मोर पुराण श्रुति गाई ग भाई। हे मोरे रामा। भगत मोर पुराण श्रुति गाई ग भाई। रामे रामे भैया गा मोरे रामे रामे दाऊ। जय हो गौंटिया। रामे रामे भैया गा मोरे रामे रामे दाई। अरे, अरे। रामे रामे भैया मोरे रामे रामे भाई। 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 बोलो राजा रामचंद्र भगवान की जय हो। हम आप सबके बीच जुड़े बर जात हन दोहा क्रमांक 44 उत्तरकांड। भगवान श्री राम मर्यादा पुरुषोत्तम, ओकर चरित्र के नहीं चरितार्थ के पूजा होथे आज संसार में। हमन ल भी भगवान जो राम बोलथे, ओला अपन जीवन में उतार लेबो ना, तो हमरो पूजा होही वो, हमरो पूजा होही, तोर खुद पूजा होही, तोरो पूजा होही, पर पूजा कराए के लिए करम ल करबे तब होही। दुर्गा देवी अउ श्री देवी में कहीं अंतर लागथे बेटी? देखा, अइसे देखबे तब। अइसे मत बइठ बेटी, नहीं करे, अइसे नहीं बइठ। दुर्गा देवी के फोटो ला देख ले अउ श्री देवी के फोटो ला देख ले। दुर्गा देवी से मेकअप में ना श्री देवी बढ़ जाही। कइसे सिग्नल नहीं मिलाव? अतकिच पान तो समझ में आ जाही। दुर्गा देवी से जोरदार श्री देवी दिखथे, मगर कोनो गांव भैया मन हा दुर्गा देवी के जगह में श्री देवी ल कोनो 9 दिन ले बइठारथे का? बोलो, बोलो, यस या नो? इंग्लिश नहीं पढ़े हो? पढ़े हो? पढ़े हो? दुर्गा देवी के जगह में कोई श्री देवी ल नहीं बइठारे। काबर? ये जीवन में जतका हमर चेहरा हे बहिनी हो, अब चेहरा के साथ साथ, सूरत के साथ साथ हमर सीरत अच्छा रही, आदत, आदत। रूप रंग के देख से देखबे ते हा। ऐश्वर्या राय खुद फेल हे, अइसे अइसे तोला देखे ल मिलही। मगर सीरत होना चाहिए, आदत, तहन तोर पूजा हो गे। भगवान राम ये बात ला पूरा समाज ला एक जगह बिठार के समझाना चाहत हे का? का समझाना चाहत हे? जो न तरे भव सागर, नर समाज असि पाई। सुकृत निंदक मंद मते, आत्महन गति जाय। मइनसे के जनम धरे के बाद तोर दिमाग ह उल्टा चलत हे, त ते पार नइ हो सकस। कई झन तो भगवान के बारे में दिमाग लगात रथे, भगवान कहे के लायक नइ भी हे। अब अर्धांगिनी हा सीता के चोरी नइ होगे वो? वो पेड़ पौधा ल रो रो पूछे ते भगवान कहे के लइक, अइसने कहू या घलो हे। हैं? त भगवान के लीला तो विचित्र हे बहिनी, अति विचित्र रघुपति चरित जानइ परम सुजान। अउ जे मति मंद विमोह बस, हृदय धरइ कछु आन। ये बताओ, कई झन दिमाग लगात रथे, कसिया खंभा म का हे तेन भगवान निकलही रे बही। लिखइया मन घलो कुछ भी लिखथे। नी पतिया, मत पतिया। हमर तो रोज दिन चलतेच हे। नी विश्वास करस, मत विश्वास कर। हम तो एको दिन खाली नी रहन, तभे तो लिखे हों व्यवसाय में 24 घंटा गाना बजाना के। टूटहा साइकिल नी रिहिस बने सही मोर कर, ओ दे काकी बइठे पटेवरी में। पूछ ले, टूटहा साइकिल ह बने सही नी रिहिस। ते आज कार ल ले डरे हो, तुंहर मन के कृपा से। विजय भैया, समझे गा? अब तुमन हर साल रामायण करात हो, कतका कन सुधार लात हो, ओला मैं नी जानों, पूछ ले बगल में। हमर जीवन के कुछ विचार गंदा हे, वो विचार ला एकदम सही रास्ता में लाए बर ही ये रामायण के आयोजन कराए जाथे। एला मैं जानथों, एला मैं जानथों। त कई झन ला विश्वास नी करे वो, कहाँ भगवान वह खंभा म निकलही रे भैया, अइसे कहत रहा एक दिन मोला। तब टूरा ल केहेंव, कस रे पगला, भगवान के बनावल हा जब धरती ल फोर के निकल सकथे। ए बेटी, भगवान के बनावल का हरे? संसार भर जिमी कांदा घलो उहिच बनाए हे। बनाए नी बनाए? ते बना हस। जिमी कांदा ते बना हस, अइसे करथे। वो सब्जी म भले बनाबे ते। जिमी कांदा ला चलो बता, कोन बनाए हे? भगवान हा। अब भगवान के बनाए चीज हा जब धरती ल फोर के निकल सकथे, भगवान के बनाए धरती ल फोर के निकल सकथे, त खुद भगवान कइसे नी निकलही? बोलो सियावर रामचंद्र की। मात्र हमर का ज्ञान के कमी, ज्ञान के कमी के वजह से कुछ भी करत रथन। अभी कतेक जोरदार शांत बइठे हो, बाप रे बाप। पइसा लिखइया मन लिखत हे, भले पइसा मत दो, रोज आवत हे मोर कर, मत दे ल कहत कि मत दो, अइसे बात नहीं हे, 2 रुपया धरे बर कम नहीं करों, मगर डिस्टर्ब भर मत करो कहत हंव मैं। वो तो भीतरी भीतरी तुमन मोर घर जाए के बाद भी मोला पइसा दे सकथव। अब तो सिस्टम चेंज हे, मोबाइल नंबर तो लिखाए हे, 91 710 28 711, सामने घर और कृष्णा के बियारा, अइसे लिखाए हे। मोबाइल नंबर में तो आजकल पइसा डला जाथे, काली डाल सकथव, वह दिन के अभी तक डलावत हे, ते कोन गाँव करे? बोलो सियावर रामचंद्र की जय हो। बहिनी हो, सत्संग करे से बहुत बड़ फायदा हे। तहन ए पार ते ह चाहे 150 के साड़ी पहिन, चाहे बजरहा ते खिनवा ल पहिन, अब नीच रहिथे मन पहिनथे नहीं। चाहे तो एकदम मस्त मलवन बरोबर रेंग, चाहे एकदम अइसे अइसे करत रेंग, ओकर से भगवान ला मतलब नहीं है। मतलब हे कि तोर में भक्ति है कि नहीं। तहन ते नंगत ते हवे, तोर कर पइसा हे, त रोज दिन बदलत हे सोना चांदी ला। अभी तक रामायण में कोई जगह नहीं लिखा है कि बड़े बड़े झुमका हे गौंटनिन के, ओकर झुमका ल देख के भगवान फटाक से प्रगट होइस। माँ कसम, मैं पढ़े नहीं हूँ, ईमान से चंदा, जेकर गुलबंद बाहर चाक करे तेला देख के भगवान प्रगट होही कबे त होने वाला नहीं है। भक्ति में शक्ति है बहिनी, तोर अंदर भक्ति होना चाहिए, समर्पण। मनसा वाचा कर्मणा, मन वचन कर्म के साथ ये जीवन ला जोड़ के रखबे, निश्चित तोर उद्धार होही, तोर कल्याण होही, तोर जीवन ह मंगलमय होही। चलो बता, भगवान कोन कोन ला मिले हे? कोन कोन ला मिलही जानथो नहीं? भक्ति के द्वारा मिलथे, धन के द्वारा मिलही कबे त मिलने वाला नहीं है। बहिनी, भक्ति करिस मीरा, मीरा ला श्याम मिल गे, अउ दाई सबरी ला राम मिल गे। जोर से बोलो, जोर से। मीरा ला श्याम मिल गे, अउ सबरी ला बोलो। हाथों ते मन ह कहीं दूसरा डहन चल दे वो। एकर सेती जीवन ला जोड़ के रखो भक्ति में। चलो ना, बोलो राजा रामचंद्र भगवान की जय हो। तोर बिना जिनगी हे अंधियारे राम, तोर बिना जिनगी हे अंधियारे। तोर बिना जिनगी हे अंधियारे राम, तोर बिना जिनगी हे अंधियारे। ये बात ला कंठस्थ रख ले बहिनी, अउ दिमाग ला कंट्रोल कर ले। अगर भगवान ला पाना है, तेकर बात है, अब नहीं अंधियार में रहना है, परे रह, परे रह, हम मत, मत। एक साथ ताली अगर बज जाए तो सबके वीडियो बनात हे, सबके वीडियो बनात हे। बाबू, उड़ान घुमा दो, उड़ान घुमा, उड़ान। कोन कोन बजात हे, नहीं बजात हे, सब पता चल जाए। जेकर हाथ से ताली नहीं बजत होही ना, ओकर से भगवान बहुत नाराज होही। चलो, एक कन हल्का से उठा दो बेटी, ऐसे। ये दे। तोर बिना जिनगी हे अंधियारे राम, तोर बिना जिनगी हे अंधियारे। तोर बिना जिनगी हे अंधियारे राम, तोर बिना जिनगी हे अंधियारे। रसिका जोहत हवों मन हे उदासी राम, मन हे उदासी राम। रसिका जोहत हवों मन हे उदासी राम, मन हे उदासी। तोरे दर्शन के बिना अखिया हे प्यासी राम, अखिया हे प्यासी राम। तोरे दर्शन के बिना अखिया हे प्यासी राम, अखिया हे प्यासी। तोरे बिना जिनगी हे अंधियारे राम, तोरे बिना जिनगी हे अंधियारे। तोरे बिना जिनगी हे अंधियारे राम, तोरे बिना जिनगी हे अंधियारे। भगवान राम सबला समझावत हे वो, सबला समझात हे। ए संसार में भगवान ला का जरूरत पड़िस होही, जेमे मइनसे बनाइस। मइनसे ल काबर बनाए हे, जानथो दीदी? हैं? अब फेर ते ओला देखत हस, वो तोला देखत हे, फेर फरक हे, नहीं बात। हैं? तोला काबर बनाए जानथस? थोड़ा बहुत अकेला में दिमाग लगाए करो। लाकड़ी लुवत लुवत। मतलब लाकड़ी लुए बर बनाए हे, खाना हे, कमाना हे, सुतना हे, फेर उठना हे, फेर नहाना हे, फेर खाना हे, तान ओकर बाद फेर कमाना हे, तान फेर सुतना हे, ओकर बर नहीं बनाए। भगवान बहुत सोच समझ के ये नर्तन बनाए हे। अउ नर्तन ल कोन कोन पाए जानथो? बहुत भाग्य से मिलथे ये तन बहिनी, बहुत भाग्य से मिलथे ये नर्तन। अब ये नर्तन के बारे में कोई जरा से अतका विचार कोनो नहीं लगाए से ना, अतका विचार कोनो नहीं लगाए से, तो धिक्कार हे तोर जीवन ला। धिक्कार हे तोर जीवन ला। ईमानदारी से बहिनी, परन दिन मैं कोठा में एक काबा पेरा ल धर के भैंसा मन ला दे बर जाहूं कहिके गेंव, ओतकी बेर मोर सुरता आइस, काश मोला भैंसा बनाते भगवान, ते ऊंचवा महूं खातेंव। सोचो भाई अपन ऊपर, मैं मोर ऊपर कहत हंव, वइसने तोहरो ऊपर हो सकत हे। काश मोला कोनो भैंसा बना देते भगवान, ते देवत ऊंचवा तइसने महूं खातेंव। बहुत अच्छा करे भगवान मोला मानव बनाए हे। मोर दाई अउ ददा के प्रणाम करके मैं भैंसा के बारे में बड़ पछतावंव। का करम करेस रे, ते भैंसा बने हस। का करम करे हस, ते भैंसा बने हस। भैंसा जनम कोनो धरतेन हम हा। जय हो। ताकत भर कमाते, सोसाइटी में धान ल मालिक बेचते, अउ पेरा भूसा ल खाते। खवाथो का कोनो धान ल एकाध बोरा? खवाथो दे? धान ल अपन बेची, गुरुजी, अउ सोसाइटी में धान ल अपन बेची, अउ फेर भैंसा खाही। भांची, गलत तो नहीं बोलत हंव दाई? हैं? चाउर ल कुटा के लाही त अपन चाउर ल खाही। कोन हलो? औरों के प्रति जरा हल्का से विचार करके देखे। हल्का सा। समय तो बहुत कम हे, 15 मिनट बांचे, उसी देखत रहत हंव वो। का हे, एक झन 3 घंटा, 3.5 घंटा बोलइया आदमी हो। हव, अब मोरो अभी नवा नवा मंडली हे, ओतेक मोला एकर नॉलेज नहीं हे। पर ये सब आप मन के कृपा होइस ना, ले ना ना गुरुजी, देखे जाही। दूसरा मन ला 10,000 देथन त तोला 12,000 देबो, अइसे कहे, का करिस नहीं जानो। वो लास्ट में मिलही साहेब बंदगी। साहेब। मत कर गरब गुमान रे, ये माटी के काया। मत कर गरब गुमान। चाहे कोई भी जाति के हो, चाहे कोनो जादा जानत हो, तेकरो मन के लिए लागू हे, नहीं जानत हो, तेकरो मन के लिए लागू हे। चाहे पद के क्षेत्र में हो, चाहे रूप के क्षेत्र में हो, चाहे मोर अब्बड़ अकन परिवार हे कहिके घमंड बस मत करना। ये रामायण में बताए हे, अजी अजी बलि राजा ये धरती काहू का नहीं। अजी अजी बलि राजा ये धरती काहू का नहीं। बहिनी, जिसका 1 लाख बेटा था, 1.25 लाख नाती, वो तो गिदनी मांस गई। अजी अजी बलि राजा ये धरती काहू का नहीं। चलो तैयार रहो। मत कर गरब गुमानी रे, माटी के काया। मत कर गरब गुमान। मत कर गरब गुमान रे, माटी के काया। मत कर गरब गुमान। प्रयास कर बेटी, प्रयास कर। हरि बोल। भुंजा ल हलात हंव। काबर राम सत्तम नाचत बनथे भांची, राम सत्तम नाचत बनथे, एमे नइ बने। दू दिन के जिनगी दाई, वो दू दिन के बेरा। दू दिन के जिनगी भाई, दू दिन के बेरा। आए हस अकेला दाई, जाबे वो अकेला। आए अकेला दाई, जाबे अकेला। आए अकेला बहिनी, जाबे अकेला। आए अकेला दाई, जाबे अकेला। मोला सुने बर मिलथे, देखे बर मिलथे वो। पांच झन बेटा हे त मैं ऊपरे ऊपर जाहूं कहिके मत सोच। जइसने पांच झन के हाल हे, वइसने एक झन वाला घलो हाल हे। जेकर लइका नइ हे, तेकर वही हाल, अउ जेकर लइका हे, तेकर तो बुरा हाल। कोनो तोला बने नइ कहय, नइ याद रखबे। ये दुनिया विचित्र हे वो। केरा पाक त सुहाही दाई, आमा पाक त सुहाथे वो, छीता पाक त सुहाथे बहिनी। ए मइनसे पाक त नइ सुहाय वो, ए मइनसे पाक त नइ सुहाय वो, ए मइनसे पाक त नइ सुहाय। एकर सेती कोनो मारे ताना तोला, कोनो देथे गारी। कोनो मारे ताना तोला, कोनो देवे गारी। कोनो मारे ताना तोला, कोनो देथे गारी। कोनो मारे ताना तोला, कोनो देथे गारी। स्वारथ के दुनिया बहिनी नइये संगवारी। स्वारथ के दुनिया बहिनी नइये संगवारी। स्वारथ के दुनिया दाई नइये संगवारी। स्वारथ के दुनिया बहिनी नइये संगवारी। ये बात, अरे बाप रे बाप, इतना शांत क्या माहौल है। बहुत बढ़िया कृपा है पटेश्वर नाथ के आपके श्रोता समाज में। पहली बार इतना शांत पब्लिक ए समय में देखत हों। ईमानदारी से बता, नित नी समझा सकस वो, कोनो नी समझा सकस आज। मोला ते मानबे, मोला पता है नी मानस। भांची कही ते मानबे, न ते मोला मानस, न मैं तोर ला मानस। अभी मात्र मानब अउ नी मानब, प्रदीपे मिश्र ला मानत। तो कोनो 12 बजे रात को उठ के बेर पत्तल खाव, तहन भात खाए नी लागे कही नहीं। तो सब झन बेले पत्तल खात रहे। काबर अभी ओकरे हे मार्केट जोरदार पर रहे। हर हर महादेव, बोलो घर घर महादेव। मगर आदमी लिए चेत नहीं हे, चेत। तोर सोचे ल कहीं पथरा होही कथस बेटी, कुछ नहीं हो यहाँ, का होही कथस? हैं? जो होथे काकर हिसाब से होथे, ओकर हिसाब से होथे। तोर सोचे ल का होही गुरुजी? तोर सोचे ल कोई धनवान बन जबे, तोर सोचे ल ते गौंटनिन बन जबे, हैं? त कोनो गरीब कोन रही? कोन रही? हैं? जरूरत से ज्यादा सोचना अउ ज्ञान की कमी के वजह से आज आदमी कुछ भी बोलत हे, कुछ भी। नवा नवा बहुआ, बिक्कट झगरा सास संग, बिक्कट झगरा। गांव के नाम ला नहीं बता, ओकर सास के नाम ला नहीं बता, ओकर बहू मन के नाम ला नहीं बता, बिक्कट झगरा। 15 दिन में ओकर सास असकटा के बंटवारा दे दिस, भांची, बंटवारा दे दिस। गांव के मन पूछथे, "कस या 15 दिन नहीं होए, काय बराबर आदमी से लाय रही?" अइसे कि पूछिस सामने वाला मन, सामने वाला मन पूछिस, तहन ओ दोनों झन बहू मन का कहा था, "बंटवारा होन बहिनी, बंटवारा होन," अइसे हाथ ला लमा। कोई बहुत अच्छा काम करे थे। बस ये तो ज्ञान के कमी, अइसे हाथ ला लमा का, "बंटवारा होन बहिनी, हमन बंटवारा होन यार।" त कइसे कइसे बांट के देही, डोकरी कोन राखे हो? नहीं राखे ना मन। त बांटा कइसे कइसे होय? 5 एकड़ जमीन रहिस बहिनी, तेल 2 एकड़ हमन बांटे हन, अउ 1 एकड़ हमर सास ससुर ल दे हन कथे। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। चल विचार कर, वो बहू मन गोठियात हे, तिकर मन कर अकल होही वो? अकल होही? का कहत हे? का कहत हे? बने ध्यान से सुन। का कहत हे? 5 एकड़ जमीन रहिस बहिनी, तेल 2-2 एकड़ हमन बांटे हन, अउ 1 एकड़ ला हमन हमर सास ससुर ल दे हन कहत हे। कतका अकल वाली बहू है उसके पास, अकल है बोलने का तरीका। अच्छा बहू होतिस त का कतिस, 5 एकड़ जमीन हे बहिनी, 2-2 एकड़ ला खाहू कमाहू हमन ला दे हे, अउ 1 एकड़ ला अपन मन रखे हे। त अकल मिलही, तिहां त आदमी बइठना नहीं हे। जिहाँ दिमाग मिलही, तिहाँ बइठना नहीं हे। अब तुमन जानत हो, मोर कोई दिन खाली नहीं रहँव। कतका दिन बर महादेव बरोबर मिट्ठू राम के जोर पकड़े, तेन नहीं जानों। अब कतक दिन ले जोर पकड़े रही मोर। कई जगह आदमी ल गोठियाए बर नहीं आए, ये तो दाई मन के होगे। दू झन लड़का मन सोचत रहय, चौका म जाके कुरिया म बइठे रहँव, तैयारी नहीं हो रहय वो, तैयारी नहीं हो रहय। अउ बगल में दू झन लड़का गोठियात रहय, गुरु बाबा के नींद पर गे रहय, अउ लइका मन का गोठियात हे, यार साहेब मन के काम ला एक कमरा म करना हे। सुनत रहो, गोठ ला। का कहत हे? साहेब मन के काम ला, भांची, भांची, साहेब मन के काम ला एक कमरा म करना हे अउ 1.5 घंटा में मोला निपटाना हे, कहे वो। साहेब के नींद पर गे रहय, मोर खोपड़ा गरम हो गे दादा। साहेब ले उठाथों, साहेब चल तो घर निकलबो। चल, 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 घर निकलबो। काबर अइसे कथे नहीं? अरे, तो वह खतरनाक गोठियात हे गा। कइसे गोठियात हे? हैं? कइसे गोठियात हे? साहेब मन के काम ला ये कमरा म करबो अउ 1.5 घंटा के अंदर गदे मन ला निपटाबो, अइसे कहत हे, त मरबो, बांचबो। ये का हरे? गोठियाए के नॉलेज नहीं। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। भगवान राम समझाना चाहत हे कि मनुष्य के तन हमला मिले हे, तो मानव के मानवता जब तक हम नहीं जानबो, बहिनी हो, समझे वो? हमर ये मानव में मानवता हे, जेला हम लुका दे हन। अउ हमर जीवन में सबसे पहले एक बात ख्याल रखो, हमन ला मइनसे कथे, हमर में आत्मिकता होना बहुत जरूरी हे। हमन ला इंसान कथे, हमर में इंसानियत होना जरूरी हे। कहाँ के इंसानियत? काबर बना हे? शायद तूने अजब बनाया गुरुदेव, ये खिलौना माटी का। जय हो। ये देख रे नाम से मोर मंडली अभी चलत हे, मैं एला बजाथों ना त मोला सुरता आथे। धन्य रे गोइहां। गोस्वामी जी रामायण ल लिखिस ते बखत कोनो रथेंव मैं हा, तो बड़ा भाग्य मत लिख स्वामी जी, बड़ा भाग्य मानुष तन मत लिख, बड़ा भाग्य गोइहां तन लिख कहे रथेंव। वाह रे गोइहां, मरे के बाद में हम्म, हम्म करथे यार। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। तूने अजब बनाया गुरुदेव, ये खिलौना माटी का। एकर भारी पावर बहिनी, ते मरे के बाद 2 रुपया धराहूं त नहीं धर सकस। अबे हम मरे के बाद पानी पीथे, दे ले, पानी पियाहूं, ये दे भी। अइसे दे, पानी पिया ला दे ले। मरे के बाद पानी पीथे, त नानमुन चीज हे। तूने अजब बनाया गुरुदेव। जय गुरुदेव। ये खिलौना माटी का। अजब बनाया गुरुदेव, खिलौना माटी का। ये माटी का वो दीदी, माटी का। माटी का दीदी, माटी का। ये माटी का वो बहिनी, माटी का। माटी का बहिनी, माटी का। पता नहीं हमर शरीर में कोनो सोना फिट कर दे रहतिस, तब आदमी एक आध कन नन्नी नन्नी देखथे ते समझ में आतिस। गोरी गोरी देखत नहीं रथे वो, कई झन ह कन्नखी देखत रथे। अब ओला पता हे ना, ये जतका पहिने हो, तिहाँ एक बार पहिने हो, भगवान मोला एकदम दुच्छा भेजे हे। फेर आदमी घमंड करथे काबर, ये मोला समझ में नहीं आय। चलिए प्रयास करिए। तूने अजब बनाया गुरुदेव। स्माइल बढ़िया हे, सबो झन के खुश अच्छा नजर आत हे, मगर स्फूर्ति कम लागत। काला सोचथस? तोर सोचे ल कुछ पथरा नहीं हो। भगवान के बारे में सोच। कोन का खात हे, कोन का पियत हे, कोन कहाँ जात हे, कोन का करत हे, एकर बारे में सोचबे ना तो नुकसान हे भांची, टोटल नुकसान। तोला सोचना हे ना, तोला सोचना हे। भांची अभी संचालन करिस, ईमानदारी से बतात हँव। मैं आज जानथों बड़ दिन के, वो जानथे मोर मामा जी। मगर आज ओकर संचालन में सुने हँव, ततका बेले मोर दिमाग में भांची हा कोई अलग जगह से टपके होही का, आकाश से, अइसे लगत हे। अइसे सोचत रहेंव, ओकर बाद नहीं, आकाश से कोई नहीं टपके। जइसे पानी गिरथे, पानी हा, अच्छा, अलग से कोई गंगा जल के अलग से बरसा थोड़े होथे। बोलो भाई, अलग से बरसा होथे का? वो तो नरवा, कोरवा, डबरी, डबरा, सब वो संघर के जाथे, तहान वो गंगा जल बन जाथे। बोलो गंगा मैया की जय हो। ठीक दाई, कोनो माँ के गर्भ ले जनम ले हस, तो कोई दाई के ले मान, कोई ददा के ले मान, गुरु के ले मान, मास्टर के ले मान, अउ जे मान गे ते मन ये कर नहीं हे, भारी ऊपर उठ गे हे। भगवान दो घड़ी जरा इंसान बन के देख, चार दिन इस धरती में मेरी बहनों, तू भगवान बन के देख। भगवान दो घड़ी जरा इंसान बन के देख, चार दिन इस धरती में तू मेहमान बन के देख। के दिन बर? जो कुछ भी हो रहा है वो तेरे नजर के सामने है, पर क्या करे, यहाँ तो जानबूझकर अनजान बन के देख, अनजान बन के देख। तूने अजब बनाया गुरुदेव। चलो भाई, अंतिम एकदम समय लास्ट है, ताली बजा के। तूने अजब बनाया गुरुदेव, खिलौना माटी का। ये भजन कर ले दीदी। समय नहीं है। समय निकालना पड़ेगा बेटा, समय नहीं है कहा है। अरे समय निकालोगे तो समय बनेगा। तोरो लिए 12 घंटा, मोरो लिए 12 घंटा। समय का मैनेजमेंट करना सीखो सज्जनों, और समय भगवान के प्रति निकालना सीखो। मुँह ल कइसन उसरथे वो? अजब बनाया गुरुदेव, खिलौना माटी का। अजब बनाया गुरुदेव, खिलौना माटी का। मोला मत देखो, वो लइका मटकात तेला देखो। कतेक गजब के मटके, अभी देखत रहे, खड़ा हो जा बेटा। तूने अजब बनाया गुरुदेव, खिलौना माटी का। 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 जय हो मालिक। बोल राजा रामचंद्र।